छपरा जिले चैनल पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। भोजपुरी के ताजा तरीन खबर से अपडेट रहे खातिर आज ही सब्सक्राइब करी छपरा जिले चैनल। जी हाँ, आज की जौन खबर बटे भोजपुरिया दर्शक लोग खातिर एगो बहुत अच्छा खबर लेके आइल बनी। पवन सिंह के चहेता लोग खातिर आज एगो बहुत बढ़िया खबर बा। रउआ लोग के पिछला दिन हम बतौले रहनी कि उनकर फिल्म एगो धड़कन आवे जा रहल बा। जी हाँ, सही बात बाटे। आज हमनी के बताएम सन कि धड़कन फिल्म जौन बाटे ओकर ऑफिशियल पोस्टर रिलीज हो गई बाटे। और सबसे खुशी के बात ई बा, सबसे अद्भुत क्षण ई बा कि ई पोस्टर सबसे पहले छपरा जिला चैनल पर देखावल जा रहल बाटे। जी हाँ, रउआ लोग के विश्वसनीयता जीते में हमनी के हमेशा कायम रहल बानी सन, सफल रहल बानी सन। रउआ लोग के प्यार आशीर्वाद ऐसा ही मिलत रहो। हमनी के हमेशा अपना चैनल पर से रउआ लोग के कुछ अच्छा चीज़ देवे के कोशिश करीला सर, आ देवे के कोशिश कइले बानी सन। जी हाँ, चलिए अब फिल्म के बात कइल जा। फिल्म जहाँ तक धड़कन के बात बाटे, पवन सिंह ए फिल्म में जोरदार एक्शन मारधार से लैस फिल्म बाटे। पोस्टर देखला से ही पता चलत बाटे कि फिल्म में कितना दम बाटे। ऑफिशियल पोस्टर ओकरे कहल जाला जौन शूटिंग होत समय में लेहल गई सीन के लेके ओकरा बाद वो पोस्टर के निर्माण कइल ही ऑफिशियल पोस्टर कहाला। जौन कि आज रउआ लोग के बीच हमनी के छोड़ रहल बानी सन। उनकरा साथे हीरोइन अक्षरा सिंह बाड़ी। भूपेंद्र भगत के निर्मित ई फिल्म डायरेक्टर सुजीत कुमार सिंह बाड़े। ए फिल्म के रउआ लोग के बीच ई फिल्म बहुत ही धांसू ओपनिंग के आशा लगौले मार्केट में जाई। अब कितना आशीर्वाद प्यार रउआ लोग दे के पवन सिंह के धड़कन के दर्शक लोग के धड़कन बनावत तनी, ई त आवे वाला समय बताई। हमनी के इहो इंतजार रही कि पवन सिंह के ई धड़कन भोजपुरिया दिल में कितना धड़कन पैदा करत बाटे। आवे वाला समय हमनी के इंतजार करे के बाटे देखे खातिर ई फिल्म के ट्रेलर कब आवत बाटे, टीजर कब आवत बाटे, फर्स्ट लुक त रउआ लोग के बीच हम छोड़िए देले बानी। अब ट्रेलर के इंतजार रही, ओकरा बाद सिनेमा हॉल में फिल्म लागे के इंतजार रही। अब तो बस हमनी के इंतजार करे के बाटे। उनका साथे लोग जोड़ी बाटे अक्षरा सिंह और पवन सिंह के साथे साथे गोपाल राय भी बाड़न में। जी हाँ, बहुत फिल्म में मशहूर एक्टिंग कइला के बाद गोपाल राय धड़कन में बाड़े। साथे एगो और हीरोइन बाड़ी। अब उनका नाम स्पष्ट नहीं भई, लेकिन आवे वाला समय में पता चली कि कौन हीरोइन बाड़ी। जी हाँ, ऐसा ही न्यूज़ हमनी के रउआ लोग के बीच ले आवत रहम सन। बस